जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल निधि सीजी ब्लॉग में। त आप मन कैसे संगवारी हो? आशा करत स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। त अभी स्टार्ट करत हो संगवारी हो आज के ब्लॉग वीडियो ला। शाम के 6:30 बजत हे संगवारी हो, त कंटिन्यू बने रहिहा। अब कुछ सोए हे दे, अब खाई पकड़ के सोए संगवारी हो, उठत नहीं है। अब बड़े दादू आगे ट्यूशन ले, त वो करही होमवर्क। त आज के ब्लॉग वीडियो बने रहिहा संगवारी हो, कंटिन्यू का का होथे तेला आप मन ला दिखाहूँ, मया दुलार दे करव संगवारी हो। त चलो बने रहो वीडियो में संगवारी हो, मैं जात हूँ दिया बाती करहूँ संगवारी हो। त आज के ब्लॉग वीडियो बने रहिहा कंटिन्यू, चलो बने रहो वीडियो में संगवारी हो। संगवारी हो, एक झन हे दे अपन खाई लेके सुते पोपट ले। उठ, उठो, उठो महादेव, उठ, उठ, उठ। पुच्चू, तेरे खाई को मैं खा लूँ। चल उठ, तू भी होमवर्क करना। भैया उठ, ट्यूशन के से आ गया, फिर होमवर्क कर रहा। मारबो ला, मारबो। ना बाबू, पंखा ल चालू नहीं कर सकत, बोल दे, इतना बड़े हो गए हस। मम्मी का पानी लेके जाना, प्यास नहीं रो, लगती। चुप। फिर मैं पानी लेके चल, मैं दिया जला के आत हूँ, फिर तोर पहा ना। चल ना बाबू। नहीं। हैं? तो पाए रहो। मम्मी। एकर खाई ल काबर ते फेंकत हो बस बार बार? ओला मारो का रे? धमाक ले देबो फेर ओला। ना पूछू? बरसात में कहाँ गर्मी ना बाबू? आज बहुत देर तक स्कूल में कितना गर्मी रही। कर। ले ले। फाड़ के दे तो फुआ ला। तू भी होमवर्क करना ना बाबू, पढ़ाई करना फिर। अउ कल पूछी कि स्कूल में जादूगर आएगा ना पूछी? हाँ, हाँ, बताए रही तो करा। हाँ, ट्यूशन से मैसेज आए हुए। अच्छा, का बोलते हैं? हाँ, ट्यूशन में भी तो एक झन खा ले ना। जादूगर हवे, पहले नहीं रो। दिखाई था बोले जादू। पहले कब आ रही से वो? याद नहीं आते। मैं पूछी ला कोनो आई से रे? भैया हा। पापा ल बोलबो, ओकर लिए चीजी मत लाबे। हैं? 25 के, 25 के। 25 के? आ रही छे। कहाँ आ रही? हमरे स्कूल में आ रही छे दिखाए बर। बहुत सारा दिखाई छे। पाँच ठो दिखाई छे, पाँच ठो। अब एक ठो ना आग जलाए वाला। आग जला के ना वो लाल को खा रही। नहीं। अब वो आग ला ना ये अपन हाथ में पूरा कर नहीं जलत। स्कूल में आ रहिस? हाँ। तुम्हारे स्कूल में? हाँ। हाँ, तो वही है तो जादूगर है। वही है। तो उसने आही पूछी मन के स्कूल में कल। ना पूछू? पूछी देखबे ना, डराबे मत हो। ठीक है। अजी बल पैसा भी ला सकत हे, बोले हे सर हा। हाँ, 5 रुपया, 10 रुपया ना बाबू। हमार तो बाबू अभी छोटे हे, बड़े बड़े बच्चा मन दिही पैसा ल ना बाबू। चल। छोटे मम्मी वाला दे तो मम्मी पेंसिल। क्लास 1 वाले मन ला बोले हे। पेंसिल, पेंसिल दे ना, पेंसिल। मैं कहाँ से पेंसिल अरे पेंसिल बैग में हमें भूल तो पेंसिल अपन कंपास बॉक्स में नहीं निकाले रहस। अरे हाँ, भूल गई। ए ले। ए का कंपास बॉक्स अच्छा है का बाबू? तोरो लिए लेबो का पूछी? नहीं। अच्छा नहीं है? अच्छा नहीं है? अच्छा है त एमा का बने बता तो बड़े दादू, एकर का मिक्की माउस। मिक्की माउस, मैं भुला जात हूँ नाम ले। मैं चल ना दिया जला के आत हूँ बेटा, है? अब पंखा मत बंद करबे। ए पकड़, पंखा कैसे बंद नहीं कर, बुझ जाही ता ना बाबू। आज मैं नया पहन। तो चलो संगवारी, आज के ब्लॉग वीडियो में बने रहिए कंटिन्यू। मोर पूछू। मम्मी, मम्मी, मैं छील दिया। छील दिया। हाँ, लिखना था नया, भारी नया, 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 तो बर नया चाहिए। मोर पूछी पुराना में लिख लेथे ना बाबू। अभी तो सिर्फ एक नहीं लिखा थे। तो कैसे नहीं लिखही ना बेटा? हाँ, बहुत दिन हो गए एक। हाय करो बाबू, हाय। हाय संगवारी हो। अरे मम्मी, मच्छर काट। मैं लोत ले हव, त मोर मम्मी मनात ले छे ना पूछू। मम्मी। आ तोर स्कूल में का मिलिस, दिखा पूछी। I card. अरे हाँ, I card. इसको ऐसे लटका कर जाएंगे ना बाबू। कल लटका के जाही। दिखा, दिखा। ए दे। कुछ ज्यादा नहीं हो गए? का हो गए? कुछ ज्यादा बड़ा नहीं हो गए? रोनू फोटो खिंचवाए हस, रोए काबर हस? रोए काबर हस ते ह? बता, बता, रोए काबर हस? कैसे रोथे? ए देखा, ए देखा रही, कैसे रोथे। अरे छोड़ ना ता है। पूछी रोना है ना। नोनी मस्त हाँस हाँस के फोटो खिंचवाए। हाँ। वो फोटो खिंचवाथे ना, ऐसे ऐसे कर उसने खिंचवाए हुए। ओला, ओ दिन जब मैं खेले जाथों ना, तो दिन भर फोटो खिंचवाथे। हाँ। ए, हाय, मैं तो पागल हूँ, मैं तो दिमाग का पागल हूँ। हे, पगला ला। कुछ ही हाँसत हे। मम्मी, फ्लाइंग टेबल मतलब, मम्मी, फ्लाइंग स्टैंड। शाम के हो गे बेरा, अउ हमर घर बने हे आज का सब्जी बने, चला दिखाथंव बैक कैमरा से आप मन ला का सब्जी बने हे, बड़े दादू के फेवरेट सब्जी। फर्स्ट में दाल हे, पानी पानी दिखत संगवारी हो, इग्नोर करिए, काबर की हो मारे तेकर वजह से। ये दे फ्राई दाल चावल अउ बने हे भिंडी भुंजिया, आलू, टेस्टी टेस्टी सब्जी बने हे संगवारी हो। ये दे बनत हे खाना। चलो ब्लॉग वीडियो में बने रहिए। कोन ला भिंडी आलू अउ के भुंजिया अउ दाल पसंद हे, कमेंट करके जरूर बताए संगवारी हो। त आज के ब्लॉग वीडियो में बने रहिए कंटिन्यू। कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा अउ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर देहा संगवारी हो। चलो बने रहा वीडियो में। संगवारी हो, हमर घर आज बनत हवय मुंगौड़ी। का के मुंगौड़ी हे बताओ संगवारी हो आप मन ला। मस्त बनत हे, लेकिन ये हरे भुट्टा के मुंगौड़ी। पहली बार खा के देखबो कैसे लगत हे। नहीं खाए मैं तो भाई कभी। बताहा कमेंट करके। अउ मस्त त लागे संगवारी हो। एला मोर देवरानी ह बना के देखत हे। मैं एला बस चलात हव चम्मच। अउ इहे बनाए के पूरा वही करिस हे एला। त बने रहो आज के ब्लॉग वीडियो में कंटिन्यू। खाए टाइम मिलथन। आज के ब्लॉग वीडियो ले यही मेर एंड करत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, बाय बाय। मिलथन अगला वीडियो में संगवारी हो। मया दुलार देहा अउ सब्सक्राइब जरूर कर देहा संगवारी हो। त चलो।